सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू 1 किलोमीटर पैदले चल के भगवान जगन्नाथ के कैलन दर्शन। चवन्नी अठन्नी के बाद अब रुपया और 2 रुपया के सिक्का पर भी आफत आ गेलक। एकरा न तो दुकानदार ले रहलन है और न बैंक वालन। मुसलमान और ईसाई बने पर एससी आरक्षण के लाभ अब न भेटाए। मुलायम सिंह यादव के सीट मैनपुरी लोकसभा लेल अब अखिलेश के पत्नी डिम्पल लड़तन चुनाव। अब बिहार के ग्रामीण इलाका में भी पास करावे पड़त मकान के नक्शा। गुजरात में भाजपा अपन 38 गो विधायक के टिकट काट देलक। आधार कार्ड अब हर 10 बच्छर में अपडेट करावे पड़त। रेल से कट के मोहनिया भी 50 गो भेड़ा भेड़ी के साथे गडेरिया अवधेश पाल के हो गेल मौत। नवादा के फल व्यवसायी कर्जा के बोझ में ऐसा लदल कि पूरा परिवार कर लेलक खुदकुशी, 6 के हो गेल मौत। सहायक महानिरीक्षक निबंधन प्रशांत कुमार निकलन काला धन के धन कुबेर, करोड़ों के अवैध संपत्ति बरामद कैलक पुलिस। लालू यादव के उनकर बेटी रोहिणी आचार्य अपन किडनी दान करत। मालदीव के एगो गैरेज में आग लगे से 9 भारतीय के हो गए है मौत। तालिबान महिला सभे के पार्क में जाए पर लगा देलक गेल रोक। यूक्रेन में मेडिकल के पढ़ाई बीच में छोड़े वाला लड़का अब अपन पढ़ाई रूस में पूरा कर सका था। कोर्ट के आदेश पर आंती थाना के सिमरहुआ में चलल बुलडोजर। वजीरगंज के मनौनी पुल भी सीएसपी संचालक से 90,000 रुपया के हो गए छिनतई। विष्णुपद रबर डैम में डूबे से इलरा पंचायत के 1.25 बीघा गांव के सियाराम यादव के हो गए मौत। उ एगो लाश के दाह संस्कार करे ऐलन हल। उर्दू एक्शन कमेटी के सहयोग लेल जोड़ा मस्जिद मानपुर में इरफान मानपुरी के घर साहित्यकार और शायर जुटलन। एकर अध्यक्षता गुफरान अशरफी और संचालन खालिद हुसैन परदेसी कैलका। अब कुछ खेल के समाचार। T20 world cup के सेमीफाइनल मुकाबला 10 विकेट से धो दिलक। बटलर और हेल्स के बीच 170 रन के पहल विकेट रिकॉर्ड साझेदारी होयल। 4000 रन T20 में बनावे वाला पहल खिलाड़ी बन गया विराट कोहली। T20 विश्व कप से पहले भारतीय महिला टीम दक्षिण अफ्रीका में खेलत। श्री चल चलित एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।